जय जोहार संगवारी हो। और आज कितना तारीख है? आज 5 जुलाई, 5 जुलाई है, ये अगस्त है, सॉरी, जुलाई बोल दे। जल्दी जल्दी कमेंट कर जाओ। बताओ, कमेंट कर जाओ। बताओ संगवारी हो, कमेंट कर जाओ बाकी झन। कहाँ कहाँ से देखत हो, बता जाओ। मैं सो के उठे हूँ जस्ट अभी। यामिनी कश्यप, राधे कृष्णा दी कहात, राधे कृष्णा। भूपेंद्र कुमार, जय जोहार बोलत हे, जय जोहार। और सब झन के welcome हे लाइव वीडियो में। बताओ, सब का करत हो? शिवम कुमार हाय बोलत, हाय भाई शिवम। शिवम कुमार, जय निषाद राज का, जय निषाद राज। और नोनी, बता भैया भूपेंद्र। यामिनी कश्यप, हेलो दीदी कहात हे, हेलो बहिनी। बाय, का होगिस, बाय बोलत हे। सलाम जी, कैसे हो बोलत हे? मैं तो बढ़िया हूँ ध्रुव। सब ला हाय हेलो। यामिनी, कहाँ जात हस? बाय बोलत हस, अभी लाइव में आए हस। भूपेंद्र ड्यूटी में है। किरण हाय दीदी कहात हे, हाय। किरण, कहाँ से देखत हस? मैं हमजा रास में, my name कहात हे। प्रीतम, कहाँ से हो दीदी बोलत? भिलाई से हूँ प्रीतम। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ। आप बंगाली हो? नहीं, बंगाली नो हों, मैं निषाद हरों। मैं भी निषाद हूँ कहात हे शिवम कुमार। अच्छा, welcome है भाई। कहाँ से है शिवम? सुमित हाय बोलत, हाय सुमित। जावेद शाह हेलो। रिंकू कुमार हेलो। सबला हेलो, जय जोहार सब कोई ला। जावेद, क्या हाल है जी आपका कहात हे? हमन तो बढ़िया हन भाई, आप मन बताओ। रिंकू कुमार, मुस्कान कहात हे। कहाँ से हो सुमित बोलत हे? भिलाई से हूँ, भिलाई दुर्ग। एमडी, हेलो मैडम जी कहात हे। हेलो भाई, बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। सुमित, कैसे हो बोलत हे? ठीक हन भाई, आप मन बताओ। सुमित मिश्रा, अभिषेक, ज्यादा कॉलिंग, कोई से बहस नहीं करो आज, सीधा। जितेंद्र बाबू सिंगर, राधे राधे कहात हे, राधे राधे भाई। बबीता बंजारी, हाय बबीता। सुमित मिश्रा, करण को जानती हो? कौन करण? बता, कहाँ के? सुमित, कहाँ से हस भाई? एमडी, कैसी है मैडम कहात हे? ठीक हन भाई। सावेत, कैसे? हाँ, एड्रेस पूछे हो तो नहीं बताया, एड्रेस नहीं बता सकों भाई अपन। लव कुश निषाद, कौन से गांव के हरस? मैं भिलाई से हूँ भाई, दुर्ग भिलाई वाले। और आप मन कहाँ से, बताओ। लव कुश निषाद। रोशन कुमार, राम राम दीदी जी कहाथे। राम राम रोशन, आप कैसे हैं, कहाँ से बिलोंग करते हैं? झारखंड बोकारो से। मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, दुर्ग जिला वाले। भिलाई, भिलाई से कहाँ से? भिलाई में अपन एड्रेस नहीं बता सकूँ। लव कुश निषाद। शिवम, एमपी 31। लाइक, आज मैं कोई से भी बहस नहीं करूँ, जो गलत कमेंट करही, ओला सीधा हटाई दूँ मैं। भूपेंद्र, बाय नोनी कहाथे, कहाँ जाथस भाई? मोनू कुमार। प्यारा संस्कार में तेरे भाई हैं क्या? एन के निषाद, हेलो जी मिस कहाथे, हेलो एन के निषाद। हिंदू है हम कहाथे। हर हर महादेव जी कहाथे, हर हर महादेव। लव कुश, भिलाई से मैं भी। भिलाई में कहाँ से हस भाई? लव कुश निषाद, बता कहाँ से हस? मैं तो अपन एड्रेस नहीं बता सकूँ, आप मन बता सकथो। जावेद, भिलाई में कौन सा जगह? नहीं बोल सकूँ भाई, इतना समझो, बता नहीं सकूँ अपन एड्रेस। हमर बस्तर न्यूज, छत्तीसगढ़ के हरस का दीदी कहाथे। हाँ भाई, मैं छत्तीसगढ़ के हरों। Welcome है आप मन के। हमर बस्तर न्यूज। लव कुश, नहीं ऐसे कुछ नहीं है, भिलाई तो बहुत बड़े है ना। हाँ, भिलाई बहुत बड़े है। फिरोज हेलो बोलत, हेलो भाई। रमेश कुमार, हेलो भाभी जी कहाथे, हेलो भाई। बहन बोल, हिंदू हैं हम। जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा। का का आईडी नाम रखथो पता नहीं। मुकेश यादव, हेलो जी कहाथे। जय श्री राम। सोनू राज भाई, का लिखत हस सोनू राज? लव कुश निषाद, काबर बताना तो नहीं बता सकूँ अपन एड्रेस। नहीं पहुँच जान यार तोर घर, नहीं पहुँचों कोई भी, इतना पता है, लेकिन बता नहीं सकन। यूट्यूब भी हमला परमिशन देथे, नोटिफिकेशन आ जाही, हाँ ठीक है, हर चीज़ पब्लिक कर सकथो, तो मैं खुद बोल दूँ, लेकिन अभी नहीं बोल सकूँ मैं। हाँ, भिलाई सिटी से है दी कहाथे। हाँ, भिलाई से हूँ, दुर्ग भिलाई वाले। खुशी साहू, तोर माँ ला दिखा ना वो कहाथे, माँ हा अभी ऊपर रूम में गिस हे। आही ता दिखलाहूँ, और आही ता शायद वो मंदिर जाही पूजा करे ला। लव कुश समझ भाई, नहीं बता सकूँ। तुलेश्वर निषाद, जय राम सगा कहा, जय राम भाई। कुंदन हाय। हमर बस्तर, आपका चैनल मोनेटाइज हो गया क्या? नहीं होए भाई, मोनेटाइज होही, अभी टाइम है, एक महीना के टाइम है। सोनू राज, हम बिहार से हैं। आप सोनू राज भाई, मैं तहूँ ल ब्लॉक कर दूँ। ठीक। चल छेरछेरा बर आबो भाई के कहाथे। हाँ भाई, आ जाहू छेरछेरा मांगे बर, कोई दिक्कत नहीं है। कुंदन हेलो, मोमोज खाथस? हाँ, मैं मोमोज खाथों। आप कहाँ से हो कुंदन बोलत? भिलाई से हूँ मैं। हमर बस्तर। वॉच टाइम कितना हुआ है, नहीं बता सकूँ भाई, वॉच टाइम कितना हुआ है, लेकिन कुछ में कम है अभी, और शायद 20 दिन में हो जाही, या तो मतलब एक महीना भी लग सकथे, कोई दिक्कत नहीं है, मतलब कभी भी हो सकथे। अगर मैं लाइव में हमेशा बैठे रहूँ और अपन वीडियो भी डालूँ टाइम में, तो जल्दी हो जाही। खान भाई मुंबई कहाथे, welcome है भाई। लव कुश, कौन से प्ले बटन है अभी? कौन से प्ले बटन? कुछ भी नहीं है अभी, मोनेटाइज ही नहीं हुए। निखिल, दीदी आप कहाँ से हो जी बोलथे। भिलाई से हूँ भाई मैं, हाँ, आप मन कहाँ से हो बताओ। नरेश साहू, नरेश साहू भाई, तहू जा यहाँ से, लाइव में काम नहीं है। कुछ भी कमेंट कर देथो, लव कुश तोर बर। कांता निषाद, कुछ नहीं कहा। कांता निषाद, सब निषाद निषाद ही। और सबके welcome ही। छत्तीसगढ़ के होगे ना, ऐसे ऐसे कमेंट करथे ना, बाहर फेंक देते हम छत्तीसगढ़ ले मन लोग तो। और बस्तर में ब्लॉग वीडियो डालते हो क्या दीदी कहाथे। हाँ भाई, ब्लॉग वीडियो डालथों मैं, हाँ। रुपेश सिन्हा हाय, ओम स्टेटस हाय। कहाँ गे रे सोम, सुबह कर नहीं आस? निखिल, राजनांदगांव छत्तीसगढ़ से कहाथे। अच्छा भाई, ओम जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी ऑफिशियल निषाद, का होगे भाई? खिलेश कनवर, मैं हा बिलासपुर से हूँ जी कहाथे। Welcome है भाई खिलेश। निखिल, भिलाई में कहाँ से बोला? भिलाई में नहीं बता सकूँ भाई। खिलेश, कितना पढ़ते हो? पढ़ाई चालू है अभी तो, एग्जाम दिलाने वाला हूँ फिर से। सीजी ऑफिशियल निषाद, कहाँ से हो आप बोलथे। भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग। योगेंद्र साहू, चाय नाश्ता हो गया क्या बहन कहाथे। भाई आज उपास है ना, वैसे तो मैं चाय नहीं पीऊँ और नाश्ता करता हूँ शाम को। खिलेश, अच्छा है। ओम, काम रहिसे कहाथे। हाँ भाई, बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, लाइक भी करो, लाइक करे भुला जात हो। खिलेश, मैं भी भिलाई से हूँ, भिलाई। भाई भिलाई से हस, ते तो अभी बोलेस बिलासपुर बोलेस ना भाई, अब भिलाई बोलथस अभी, बड़ा कंफ्यूजन करथो। योगेंद्र साहू, मेरा भी पड़ोसी है बहन निषाद कहाथे। अच्छा। स्पेशल फोर्स, thank you भाई, अतना बोलेस ठीक है, वो कुछ मत बोल। खिलेश भाई, कंफर्म बता कहाँ के हरस? मैं अभी भिलाई में हूँ कहाथे। अच्छा है, भिलाई में कौन पास हस बता। हितेश हाय बोलथे, हाय भाई हितेश गांधी शाह। क्या कर रहे हो? कुछ नहीं, लाइव में बैठे हूँ भाई। निखिल, सरनेम का लिखथो आप मन? निषाद लिखथन, निषाद केवटराज। यस, रायगढ़ से कहाथे, welcome है भाई, रायगढ़ से देखथो। अजय वर्मा, हाय, हाय भाई अजय। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। स्पेशल फोर्स, मैं हा मैडम कोहका के हवं, जुनवानी रोड। अच्छा। योगेंद्र साहू, बहन आपका क्या नाम है? मुस्कान निषाद, फुल नेम, कास्ट साइन। कांता निषाद, हेलो बोलत कांता, हेलो। कांता कहाँ से हस बता। हितेश, ते का करथस हो नोनी कहाथे। कुछ नहीं भाई, वीडियो बनाथों, घर के काम करथों। सिटी, टाटा में कंपनी में जॉब करता हूँ। बताओ गांधी, क्या सब्जी है? सब्जी पता नहीं, आज उपास हन, का बनाबो कुछ के पता नहीं है, देखबो। निखिल, हमने लाइक कर दिया है जी आपके लाइव को, ऐसे कहाथे। हाँ भाई, thank you. Kanta Nishad, मैं बिलासपुर से कहाथे। Welcome है भाई कांता, बिलासपुर से हो। ए के तिवारी शॉर्ट्स, हाय, राधे राधे कहाथे, राधे राधे भाई। तभे तो मुस्कुरात हस मैडम, ते अउ नेम भी मुस्कान है। मुस्कान तो चेहरा में मुस्कान तो रहबे करही। हाँ भाई, नाम है जैसे वैसे रहो हमेशा। दीपक निषाद, जय जोहार बहन कहा, जय जोहार भाई। मिस्टर हर्षित, हाय, आप कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़। योगेंद्र साहू, बहुत सुंदर नाम है बहन कहाथे। आओ। धनराज साहू, हेलो। दीपक निषाद, मैं बिलासपुर मस्तूरी से कहाथे। करण वर्मा, हाय। तमन खिलाड़ी, भिलाई से। ओपी बाबा वाईटी, ये कौन सा गांव के पास है? दुर्ग जिला। दुर्ग और भिलाई दोनों एकदम पास में है। धनराज साहू, जय जोहार दीदी कहाथे, जय जोहार भाई। फिर कॉलेज करथो का जी कहाथे। अखिलेश, हमेशा मुस्कुरात रहो मुस्कान, अउ रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई कहाथे। हाव। कांता साहू, मैं बिलासपुर से हूँ कहाथे। हाँ। योगेंद्र साहू, मोर पड़ोसी हा घलो भिलाई ले आ हे बहन। अनिता निषाद। कौन? अरे, वो कहीं देखने आ, सबे मन खा। मोर दादी आ हे। कौन है सदरा? अनिता निषाद। कौन पारा में रथे भाई योगेंद्र, बताओ। अउ योगेंद्र भाई, आप मन ला मैं कल पूछे रहे हूँ कौन गांव के हो, बताओ ऐसे करके। गिर गिस। कहाँ खाना दे गाय वो? गोबर में डाल दो संदेश, पूरा दुकान वाले उठा के लाए। स्पेशल सीजी कहाँ कहाँ है? तो ते कैसे नहीं गया देखे ला? तो आज मोर दादी ल दिखलाओ का, आप मतलब कमेंट करो, कमेंट करो तहां दिखलाओ। हाँ। तो ऐसे है। वो चल दिस ना। तो गिस हे, अब ये दे। काली रात कब गिस हे दादी हा? काली गिस हे का? काली। वो मंजू लेगिस ना तो बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, मैं नाम ला पढ़ूँ सबके और कमेंट ला भी पढ़ूँ दादी हा। तो कौन है? कोई नहीं, लाइव चलत हे। ले, चला। हाँ, चलात हूँ। तो जात हूँ, चल फिर। जाबे फिर देखे बर। कहाँ और धर धर के रेंगात हे, बड़ मारे, दूसरी तुरंत लगे से। शरीर एकदम कुछ के ठीक नहीं होती ना, पता नहीं हो। गाय गरू खवाए बर तो ओकर भीतर मारे रहते, तेल उठावत हे, लेगत हे। अब मैं धरे थारी में दे, मैं दूँ, नहीं, मैं दूँ कहा थी। अब ये जा खोल के दे थे, गाय नहीं दे है, गोबर में सड़न के थारी फेंका। कौन देखिस? वो दुकान वाले लाए, भगावट बड़ा। ते तो खुदे काल करत हे अपने में तो। जब बने नहीं है, काबर गिस होही? कन्या ठाड़ गिरे एकदम से, कुत्ता दूरा चल मन लग रहे। डॉक्टर सूजी लगे त सुते। हाँ, रुक जा, दादी आहे तहन बात करहूँ। चल काका, देखा ना तोर दादी ला कहा। माँ, देखा ना तोर दादी ला कहा। देखा न, देखा। ओ मन नहीं देखे, मोर दादी ल नहीं आए कुछ। ओ मन मैसेज करही, ते भले हे करही, तोला देखी। आ? दिखा। दादी, हाय बोलबे। हाँ। हाय बोल। हाय, कैसे? हाय करना, हाय। हाय। वो हाथ दे। ये देखो कितना। दादी मन होते अच्छी, देख। देखा ना वो कहा थी। देख डरे मोर दादी ला। माँ, ते भी जाबे? देखे ले तो। हेमी ना बिचारी बढ़िया खुशी हाँसत हाँसत काली गे हे हिरासत में। बने होय के तीन बेर फोन करत करत हाँसत हो गे। दोनों बहिनी सुन अब सबके कमेंट ला पढ़त हों ना, ठीक। आओ, रायपुर हम सुनो बर के हेमी ने करते बार। गाना वही देखे। ये रायपुर एक दू दिन बर मतलब अभी दीपक निषाद, बने बने हस वो बहन कहात हव, बने बने। करण वर्मा हाय, रानू साहू हाय, जगदीश कुमार चौहान, जय जोहार कहात, जय जोहार भाई। धनराज साहू, मैं दुर्ग जिला के हरों, धमधा सिटी से। अच्छा है भाई, धमधा सुने भर हों, गे नी हों। काबर कि सीजी तो हमर दिल में हे कहात हे। हाव, बबलू मानिकपुरी। जिया हो, का लिखे भाई, पता नहीं। योगेंद्र साहू, दुर्ग जिला से हूँ बहन कहात हे। हाव, दुर्ग जिला बता रहे भाई। भूल गे रहूँ एकदम। का लिखे, टैग जान, पढ़ लिख ले मैडम। ये सब मोह माया है भाई, आप मन ला मोह माया लगत तो आप मन जा सकथो लाइव से, ठीक। हमन ला मोह माया नहीं है, अपन काम है तो अपन काम करत हन, ठीक। रमन भाई, तहू जा सकथस। रानू साहू, बोल ना दीदी कुछ कहात हे। हाव, दादी आए रहिस ना तो दादी से बात करत। गांधी शाह, देखा ना तोर दादी ला कहात, देखा डरे मोर दादी ला, देख ना वो। हाव। महेंद्र कुमार, गुड इवनिंग दीदी कहात, गुड इवनिंग भाई। मिस्टर हर्षित, स्टडी करते हो आप? भाई, मोर पढ़ाई अभी चालू है, 12वीं पढ़ डरे हूँ। अखिलेश कनवर, आज उपास हस कहाव? विशाल भट्ट, हाय विशाल। एक क्वेश्चन पूछ सकते हैं भाई, कुछ गलत क्वेश्चन नहीं हो तो अच्छा है, अगर ऐसे नॉर्मली बहन बोल के पूछो तो कोई दिक्कत नहीं है। कांता सर, डीजे वाला कांता, कौन सा डीजे कांता? पता नहीं भाई, ये डीजे वाले ज़्यादा उतना पता नहीं है। नन्हे बस ला जानता हूँ, राज धुमाल, गौरी कृपा और ज़्यादा नहीं। रस्सी लगा देते बने थे। दीपक निषाद, मस्त हैंडसम है दादी हा कहात हे। मोर दादी के वीडियो डाले हूँ, पता है, रील, मतलब शॉर्ट वीडियो में डाले हूँ यूट्यूब के, आप मन देखो, होली के दिन वाले डाले हूँ। तो दादी हा, तो दादी गांधी का बोलत पता नहीं। होंडा सिटी दीदी कहात हे, मोर बर टूरी खोज देना, वो बिहाव बर कहात। भाई आप मन का भी कुछ कुछ ऐप निकले, ओमे अपन बायोडाटा डालही त लड़की मिली, लड़का मिली, तो ओमे डाल सकते हो भाई आप मन। आलोक ऑफिशियल, कौन गांव के हस कहात, मैं भिलाई के हरों। और बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, छत्तीसगढ़ भिलाई के हरों। योगेंद्र, बड़ जल्दी भुला जात हस बहन कहात। नहीं भुलाओं भाई, गांव के नाम भुला गे ना, आप मन ला पहचानत हो। ये योगेंद्र साहू, गांव के नाम एकदम, मोला लगत रहिस ना, रितेश, यामिनी, ए मन ह रायगढ़ के ना, त आप मन भी होहू ऐसे करके, ओकर से मैं पूछे हूँ। मिस्टर हर्षित, मुस्कान जी, इंस्टा आईडी मिल सकती है क्या? इंस्टा आईडी मुस्कान निषाद सर्च करू इंस्टा में जाके तो आ जाही। निखिल, का बोलत हे दादी हा, मुस्कान कहात हे। दादी हा, दादी के बहिनी हा गिर गे हे, त ओला बताए ला हे, मोर बहिनी हा गिर गे हे, ओकर तबीयत ठीक नहीं हे, त देखे बर जहू करके। हेमलाल कश्यप, तुम दिन भर लाइव ही रहती हो, पढ़ती कब हो? भाई अभी पढ़ाई की छुट्टी है, अभी जब फॉर्म निकलही तब मैं पढ़ाई करूँ और एग्जाम दिलहूँ, तो अभी तो मैं अपन काम ही करूँ लाइव में। आप मन ला कुछ दिक्कत है तो जा सकते हो भाई, कोई दिक्कत नहीं मोला तो। गांधी, मैं झारखंड से हूँ कहात हे, वेलकम है भाई गांधी शाह। योगेंद्र साहू, यामिनी और रितेश शाह। अर्चना दीदी के लाइव चैनल में है बहन कहात हे। हाँ, कोई बात नहीं। यामिनी आए रहिस हे लाइव में, मतलब राधे राधे बोलिस हे और गिस हे, तो मैं पूछे भी हूँ कहाँ जाथस करके, तो कुछ बोलिस नहीं, तो मोला कोई दिक्कत नहीं लगिस। बाकी झन कमेंट करत जाओ। निखिल, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोले बर कहा ना मुस्कान दादी ला। दादी ह चल दिस, वो बताए बस ला आए रहिस हे कि मोर बहन के तबीयत ठीक नहीं है, त देखे बर जाहूँ कैसे करके, तो पता नहीं पापा आही तब जा सकथन शायद हमन ह। रानू साहू, तही सुना डर दी कहाथे। हव रानू, बने बने हस, बता। पानी गिरत हे का? हमर डहन पानी नहीं गिरे आज, मौसम मस्त रहिस हे, धूप निकले रहिस हे। योगेंद्र साहू, लाइक और सब्सक्राइब करो भाई लोग कहाथे। हाँ, सब कोई सब्सक्राइब करो और लाइक भी करो। लाइक के ऑप्शन दे हे तो लाइक करे भुला जाथो, सब्सक्राइब करे भी भुला जाथो। लाइव ला देखत भले रहथो और कमेंट भी करथो। योगेंद्र साहू, हर हर महादेव कहाथे, हर हर महादेव भाई, सबो झन ला। चलो बैठे बैठे देखथन आज कितना सब्सक्राइबर होथे। आज वैसे ज्यादा झन नहीं आथे। रानू साहू, हाव दी मैं बने हव, ते कैसे हस? हाव मैं तो बने हूँ, बने बने हन। मनीष, आप कहाँ रहते हो कहाथे? मैं भिलाई में रहता हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। कृष्णा हाय बोलत हे, हाय कृष्णा। प्रेम साहू, हाय बहन कहाथे, हाय भाई। चलो आप मन ना अपन अपन गांव के नाम पूरा लिखत जाओ। मैं देखना चाहत हूँ कौन कौन कहाँ कहाँ से देखत हे अभी के मी। तो आप मन बताओ। मनीष भिलाई कहाथे। देखत हवे लइका मन ना, कहा छत्तीसगढ़िया में बोलही अभी। काय हो गिसे? कहाँ है बाबू हा, कान्हा हा? कान्हा। इति आ ना। जय जोहार बोल तो। बोल ना। नहीं। नहीं बोलस? पढ़ाई करत हस? स्कूल गे रहे? हाव कहाथे। बोल ना, जय जोहार बोल दे। आय? बोल ना। बता ना, बोल दे ना एक घाव। नहीं। जा कान्हा को बुला के ला ना फिर। साड़ी ले बर आ। साड़ी ले बर आ? त मैं तो सिले नहीं हूँ अभी। काली जोहार आबे ना सुबह कना, दे दिहा तो। बता देबे माँ ला तो। बताओ संगवारी हो। यूवी यादव कोरबा कहाथे, welcome हे। सीजी तुलेंद्र 123, हाय तुलेंद्र। धनराज साहू, जाता घर धमधा के पास। धमधा सुने हो भाई, धमधा गे नहीं हूँ। मनीष, भिलाई में कहाँ? भिलाई में एड्रेस नहीं बता सकूँ अपन। प्रेम साहू बिलासपुर से कहाथे, हाँ। रानू साहू, हमर डहर पानी नहीं गिरत हे, तुहर डहर गिरत हे का दी कहाथे। नहीं, हमर तरफ बहुत ज्यादा धूप रहिस हे। ऐसे लगत रहिस ना, कूलर में पानी डाल के ना कूलर ला चलान, ऐसे लगत रहिस। महेंद्र कुमार, सॉरी दीदी, आज सुबह लाइव में नहीं आया था। हाँ भाई, सुबह लाइव में नहीं आय रहेस, मैं देखे हूँ और सोचत भी रहूँ, बहुत झन ये, अब ना भले नहीं बता सकूँ कौन गाँव के, लेकिन ना नाम ला देख के ना पहचान जाता हूँ कि हाँ ये नहीं है, ऐसे ऐसे करके। सीजी तुलेंद्र, जय जोहार, जय छत्तीसगढ़ दीदी कहाथे। जय जोहार भाई। योगेंद्र साहू, सुनो ना, साहू ना, साहू, साहू नो हरव, तेली, तेली अउ साहू एके तो होथे का भाई, कि अलग अलग होथे, पता नहीं मोला तो। रानू साहू, मैं भाटापारा से हूँ कहाथे। हाव, welcome है रानू। मैं अपन एड्रेस नहीं बता सकूँ भिलाई में। योगेंद्र साहू, भिलाई में कौन सा सेक्टर से हो बहन कहाथे। भिलाई में नहीं बता सकूँ भाई अभी। सुनाई नहीं दे रहा है। का सुनाई नहीं देत? म्यूट में रखे रहूँ अभी, तोर आवाज नहीं आती दी कहाथे। म्यूट में रखे रहूँ मैं। हाँ, कृष्णा रायपुर से हूँ कहाथे। छोटे लाल निषाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहाथे। तै कोन गाँव रहिथस जी कहाथे। मैं भिलाई के हरौं, दुर्ग भिलाई वाले। डीके राजा, नोनी मैं फिर आ गया। हाँ, welcome है भाई। योगेंद्र साहू, दोनों हरन कहाथे। अच्छा। जशपुर कच्चार। मनीष, मैं भिलाई से हूँ कहाथे। भिलाई में कहाँ पास से हस भाई, बताओ। अउ बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, भुला जाथो, लाइक घलो करे नहीं हो। देखो मोर में तो दिखात नहीं लाइक। बताओ। योगेंद्र साहू, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाथे। हाव। क्यों बताओ तो बताई क्या? पता नहीं। वार गेमिंग, बसाना से हूँ। कौन से जिला भाई? बरसाना की बसाना बोलत हस। डीके राजा, नोनी मोला नई पहचानत हस का? मैं पहचानत हूँ भाई, लेकिन सुबह मोला बताए नहीं है कि कौन गांव के हस अउ कौन मामा के बेटा हस, त बड़ा। योगेंद्र साहू, मैं तो पहले से कर दिया हूँ बहन लाइक कहाथे। बाकी झन तो लाइक नहीं करत हे भाई, बाकी झन घलो लाइक कर जाओ। निखी कमेंट ला डिलीट कर दे भाई। महासमुंद जिला, अच्छा। योगेंद्र साहू, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ भाई, सबके मनोकामना पूरा करे भगवान हा। आज सावन के तीसरा सोमवार हे। बसाना पुलिस तो मोला लगिस हे भी महासमुंद में हे कुछ। एक ठो और महिम निषाद रथे जो। कमल एंड लक्की साहू हेलो बोलत हे, हेलो भाई। मनीष, आप क्या हो? मतलब समझ नहीं आता, आप क्या हो? लड़की हूँ भाई, और मैं का हूँ? मैं पंडरिया से कहाथे कमल। हाँ भाई, बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, आज ज्यादा झन नहीं देखत हे। सीजी हो क्या कुछ और? सीजी हरों, सीजी। हिंदू। नाइस ड्रेस का। Thank you भाई कमल। सूरज साहू हाय कहाथे, हाय भाई सूरज, बहुत अकन वीडियो में कमेंट करे भाई। लाइव ए में, लॉन्ग वीडियो में, शॉर्ट वीडियो में। मनीष साहू हो कहा, साहू, निषाद हरों केवट राज वाले। रितेश यादव, जय श्री राम, जय जोहार बहन का, जय श्री राम भाई, जय जोहार। राज ध्रुव 750 बोलो कहाथे, का होगे राज भाई, कहाँ से हस बता। मुंगेली जिला। अच्छा भाई, welcome है भाई राज ध्रुव। रितेश यादव, लाइक डन कहाथे, हाव। निखिल, मुस्कान कौन से क्लास में हो बोलथे। मैं हा 12वीं पढ़ डरे हूँ, 4 साल होगे पढ़े, और अभी जो फॉर्म निकलही तब फिर एग्जाम दिलाने वाला हूँ। आप क्या करती हो कहाथे। मैं घर में रहथों, घर के काम करथों, सिलाई करथों, और अभी तो मोर मशीन नहीं पता कैसे होथे, धागा छोड़त हे तो ओकर वजह से दिक्कत होथे सिलाई करे में। और वीडियो बनाथों। सूरज साहू, सुनो ना, आप कौन सी पढ़ाई कर रहे हो जी कहाथे। पढ़ाई चालू है भाई। नन्ना वर्मा, हेलो भाई। निखिल, कौन से एग्जाम भाई? जो भी फॉर्म अभी निकलही पता नहीं, फॉर्म ला देखहूँ जाके वहाँ कि कौन से फॉर्म निकले हे, काबर कुछ भी फॉर्म के भी पता नहीं कि कौन सा आही, त देखहूँ ओकर बाद फिर एक दिन सोचहूँ, दो दिन सोचहूँ, ओकर बाद जाके फॉर्म जमा करहूँ, फिर एग्जाम दिलाहूँ। राजू, आप कहाँ से हो बोलथे। मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो बताओ। डी मोहन, जय जोहार बहिनी कहाथे, जय जोहार भाई, लाइव में नहीं आ रहे आज सुबह का। योगेंद्र साहू, डी मोहन, हर हर महादेव, हर हर महादेव सब कोई ला। कहाँ से हो आप कहाथे। मैं भिलाई, छत्तीसगढ़, दुर्ग जिला। वार गेमिंग, कौन सा वीडियो बनाते हो? डेली रूटीन में कहाँ जाथों, का करथों, घर में रहथों त का काम करथों, पूरा हर चीज बनाथों भाई, अपन डेली रूटीन। मुस्लिम, हाय बोलथे भाई, हाय। रितेश यादव, योगेंद्र भैया, जय राम गाना, जय राम गा, जय राम गा कहाथे। योगेंद्र भैया चल दिस लगथे, पता नहीं कहाँ गिस। हवे, हवे। योगेंद्र साहू, जय श्री राम। रितेश भाई कहाथे। सीएम यादव सीजी, जय श्री कृष्णा कहाथे। जय श्री कृष्णा भाई। डी मोहन, ऑफिस में व्यस्त था, समय नहीं मिला कहाथे। अच्छा। लक्की नेताम, हाय लक्की। नंद वर्मा, मैं भी तो रायपुर में रहता हूँ कहाथे। अच्छा, सबके welcome हे, जितना नया आत हो सबके welcome हे, और सब कोई ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। एसके, हाय भाई। एसके मरकाम, मरकाम लिखा है शायद, 420। लक्की नेताम हेलो कहाथे, हेलो लक्की। ओम, हेलो। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। ओम भाई, का करत हस? डी मोहन, आज सेक्टर 7 में बहुत बड़ा रुद्र अभिषेक हुआ तालाब के पास, बहुत अच्छा था, आप गए क्या? मैं नहीं गई हूँ, मैं हाँ, और गाड़ी नहीं रहा है मेन बात, और मोला जाना भी ठीक नहीं लगे ऐसे। जब मैं घूमथों ना तो हम मतलब कंटिन्यू ना कहीं कहीं जाना होथे, और नहीं जाऊँ तो मैं घर ही में रहथों। योगेंद्र साहू, बहन रितेश भाई भी आ गया। हाँ, रितेश आ गे। यामिनी पता नहीं कितना टाइम आही। ओम, भाभी के कॉल आ गे रहिस हे। अच्छा। हेमेंद्र, का लिखा है? हेमेंद्र कुमार, हाय दीदी कहाथे, हाय भाई। टेकराम, टेकराम, हाय। अब बोलो, आपका खबर कैसा है जी कहाथे। हमन तो बने बने हन भाई सूरज, अपन बताओ। रितेश यादव, हाँ भैया, जानत है मुस्कान बहन। हाँ। टेकराम, आप कहाँ के हो दी कहाथे? मैं हा भिलाई के हरों। सब डाहन ला देखे लगथे भाई, कोई गलत कमेंट करथे वहू ल पढ़े लगथे जल्दी जल्दी में, ओकर बाद फिर। रितेश यादव, यामिनी साइकिल चला रही है। अच्छा, यामिनी आए रहिस हे, फिर एक दो मैसेज करिस हे, फिर बाय बोल के चले गिस, पता नहीं। पूर्णिमा, हेलो सिस्टर कहाथे, हेलो पूर्णिमा। मैं 3 बजे गया था, प्रसाद खा के आया, वीडियो डाला हूँ, देखना। हाँ, वीडियो देखहूँ मैं, हाँ, जरूर। सूरज साहू, हमर खबर मस्त हे कहाथे, आओ। बने बने रहो सब कोई। योगेंद्र साहू, बहन का सब्जी बनाओगी? पता नहीं भाई, आज उपास हन, देखथन फलाहारी में का बनाबो। मम्मी कहाँ गए हैं? उनका आवाज़ भी नहीं आ रही है। मम्मी हा बाहर में बैठे थोड़ा से, कितना दिन बाद आज बाहर में निकलिस हे। ओ, वॉच टाइम कितना होगे कहाथे भाई, लाइव में कैसे बताऊँ मैं हा, वॉच टाइम मैं हा अभी नहीं बता सकूँ। हाँ, लेकिन 20 से 28 दिन में से, मतलब एक महीना में कंप्लीट हो जाही, मोनेटाइज हो जाही। और बताओ दीदी, क्या करते हो आप? कुछ नहीं भाई, घर में तो सिलाई करत हूँ और ब्लॉगिंग करत हूँ। और आज तो दोपहर में 3 घंटा, 4 घंटा सोए रहे हूँ, मतलब काई करूँ समझ नहीं आत रहिस, कंझट लग गे रहिस तो सो गे रहूँ। डी मोहन, माता जी क्या कर रही है? माता जी बाहर में है। अनिल कुमार, हाँ हेलो, नमस्ते, नमस्ते कहाथे, नमस्कार सबला, जय जोहार। ओम, कोई बात नहीं कहाथे। हाँ भाई, बट मैं बताऊँ आप, मतलब कोई सॉल्यूशन बताओ मोला। मैं लाइव आत ना वॉच टाइम काउंट नहीं होथे, तो एकदम रोना, 4-5 दिन होगे, मतलब ना वॉच टाइम बढ़ते नहीं है, तो दिक्कत लगत हे, पता नहीं का होही। योगेंद्र, यामिनी डोकरी हरे। यामिनी सुनी डोकरी कहाथे कही। आप ही बना। नीरज, हाय नीरज। जय जोहार कहाथे राज ध्रुव, जय जोहार भाई। टेकराम कुमर्रा का लिखा है, दीदी आपका सरनेम क्या है? निषाद केवट राज। योगेंद्र साहू, वीणा भाई रितेश कहाथे। रितेश, अच्छा यामिनी, मेरा यामिनी तो है नहीं भाई। मुस्कान साहू, हाय दीदी कहाथे, हाय मुस्कान। एक्स स्टेटस, हाय सबला, हाय, जय जोहार सब। ओ मनोज दे का वीडियो देखना, मैं बहुत देखे हूँ कल से, मैं वही टेंशन लगत हे कि वॉच टाइम काउंट नहीं होथे, का करूँ ऐसे करके। आप मन कुछ और बताओ, मैं पूरा देखे हूँ ना, तो बोलथे 7 दिन या तो 10 दिन में काउंट होही, और लेकिन कुछ भी पता नहीं लगत हे। रितेश यादव, हो भैया कहाथे। योगेंद्र साहू, रितेश भाई कहाँ चला गया आप कहाथे। रितेश भाई तो है यहाँ पे लाइव में। मुस्कान साहू, क्या सब्जी खाए हस दीदी कहात हे। कुछ नहीं खाए बहिनी, उपास रहेन, साबूदाना खाए रहेन। काबर बहुत सारा काम वाम करबे ना तो अब थोड़ा अच्छा नहीं लगे, मतलब एकदम थकान हो जाथे ना। योगेंद्र भैया हो, रितेश कहात हे। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। आज मैं जल्दी सोहूँ, पता नहीं कैसे। दोपहर में सोए रहेंव, लेकिन नींद पूरा नहीं होइस हे। और कल तो मैं, हाँ, 1:30 बजे रात में सोए हूँ। पता नहीं, नींद ही नहीं आत रहिस, भगवान के नाम जपत रहूँ तब भी नींद नहीं आत रहिस हे। टेकराम बाय दी कहात हे। हाँ भाई, बाय, राधे राधे। और आप बहुत क्यूट हो कहात हे। Thank you भाई। स्टेटस। अनिल कुमार, शंकर भगवान आपकी मनोकामना पूरी करे कहात हे। हाँ, वो सबके मनोकामना पूरा करे। रितेश यादव, फास्ट है क्या बहन आज? हाँ। इतना लेट क्यों सोई? नींद ही नहीं आत रहिस, बतात ना, कल सो ही नहीं पात रहूँ। बहुत बार इधर उधर, इधर उधर होत रहे हूँ। अब मैं बर्दाश्त नहीं हो सके, सोना अच्छे से करके ना, फिर भगवान सबके नाम लेंव, तब भी नींद नहीं पड़त रहिस हे। अब कुछ नहीं, चुपचाप रहता हूँ, कर ले अच्छे से करके, फिर सो ही गई हूँ, तो नींद पड़ गई। 1:30 बजे सोए हूँ, आधा घंटा कोशिश। मुस्कान साहू, बाय दीदी कहात हे। बाय बहिनी, कहाँ जात हस अतिक जल्दी अउ? सीजी ब्लॉगर पायल दीपक सिन्हा, जय श्री महाकाल कहात हे, जय श्री महाकाल। सीजी ब्लॉगर ओम, आज माता श्री कहाँ हे? माँ हा ओदे आगे से बाहर में बैठे रहिस अभी ऐसे, और माँ हा तो दिया जलात हे। योगेंद्र साहू, कस्टमर आ जाता है भाई बीच बीच में कहात हे। हाँ। रितेश, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल सबको ला। अच्छा योगेंद्र भैया कहात हे। योगेंद्र साहू, बहन कोई गलत कमेंट कर रहा है, ब्लॉक में डाल दो। मैं ब्लॉक ही कर देता हूँ आज ना, बिल्कुल भी ना सुनाए के। सुबह मैं बहुत ज़्यादा बोले हूँ जो गलत कमेंट करिस, लेकिन अभी बिल्कुल बोले के मन नहीं है, तो मैं सीधा ब्लॉक ही कर देता हूँ। वन कुमार, हेलो जी, गुड इवनिंग कहात हे। गुड इवनिंग भाई। अनिल कुमार, मेढक का शकल है पागल लोग, आपको गलत कमेंट करते हैं। पागल पागल तो भरे हे और वो मन छत्तीसगढ़ के ही हरे भाई। लाइव में कोई कुछ बोलता है उसको टेंशन नहीं लोगी। मैं टेंशन नहीं लूँ, पता। आज तो ना मैं सच्ची में ना, कोई बोलता ना इंसान, मतलब कुछ भी होय, उपास के दिन कोई ला कुछ बोलना नहीं चाहिए। और मतलब उपास हस ना, तहु मतलब जो उपास है ना, वो भी सामने वाला कुछ भी गलत शब्द नहीं बोलना चाहिए, ऐसे बोलते हैं। और कभी कभार लग भी जाते, भगवान के उपास और कोई कुछ बोलही और हमन कुछ बोलबो तो ओमन ला लग भी जाथे, ऐसे रहथे। रितेश यादव, मेरा शॉप में खाली बैठे है भैया कहात हे। कुमार, ए देख कुमार, हेलो बेबी कहात हे, जय जोहार, कैसे हो कहात हे। भाई पहली तो ना बेबी लिखेस ओकर जगह ना बहिनी लिख देतिस, ठीक। ए देख, एक से एक इंसान आथे ना, बतात ना, कितना झन ला का बोलबे। मैं सीधा ब्लॉक ही कर देता हूँ। रघु भाई, भाभी जी लिखेस ना तो बहन लिख सकथस या तो मोर नाम ले सकथस। रितेश्वरी साहू, कहाँ से हस वो कहात हे। मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो बताओ। बहुत गलत कमेंट कर रहा है तो का करूँ पता नहीं भाई, सीधा ब्लॉक करत हूँ। आज ना 50 से ऊपर झन ला ना मैं ब्लॉक कर चुकी हूँ। बहुत लेट से आथस वो कहात हे। का करबे, तुम कहाँ के हो कहात हे। मैं भिलाई के हरों, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। टाइम आउट कर दिया करो, ब्लॉक नहीं। ब्लॉक ही करता हूँ ताकि वो दोबारा ही मत आ सके। बहिनी नहीं लिखों वो कहाथे कुमार, काबर बहिनी नहीं लिखबे? तो छत्तीसगढ़ के हरस भाई। ओम सिस्टर बोलो यार कहाथे। सच में बहिनी लिखे में तोला का दिक्कत होत हे, बता। मोहन भाई, लाइव आने के उद्देश्य क्या है? कुछ ज्ञान दो चार बातें बता दीजिए। कुछ ज्ञान के दो चार बातें बता दीजिए कहाथे ना। त भाई लाइव आए के आप का और ही बताओ। आप मन यूट्यूब में देखे हो तभी तो आप मन मोला बोलत हो ना। आप मन ला पता है लाइव आए से का होथे, का चीज है, ता कैसे पूछत हो आप मन? रितेश्वरी साहू, भिलाई में मोर दीदी भी रहिथे कहाथे। कौन से जगह में रहिथे बता बहिनी। कोलगेट नहीं है का मुस्कान? हाँ, नहीं है मम्मा, लाना। माँ आगे से। ओम, माँ आगे। हमार गांव के हरस हर का मुस्कान जी कहाथे। मैं गांव के रहा चाहे कहीं का रहा भाई, पहले तो बहिनी बोले, ठीक। ज्यादा ब्लॉक करने से चैनल में प्रॉब्लम होता है, इसलिए बोला कहाथे। हाँ, वो होथे, पता है, देखा तो मैं भी ब्लॉक करे से मतलब वो होथे, चैनल ज्यादा ग्रो नहीं करत जाए तो का करबे, लेकिन मजबूरी भी रहिथे। मैं नहीं लिखूँ बहिनी भाई, त मैं ठीक, मैं तो ब्लॉक कर देता हूँ कुमार कोरम, ठीक, या तो रिमूव कर देता हूँ तोला। रितेश यादव, ब्लॉक कर दे बहन, ते भी फास्ट हस, कुछ मत बोल, मुंह से भगवान के नाम, भगवान के नाम लेथों, एकर वजह से अभी तक कुछ नहीं बोला। सुबह का बहुत ज्यादा बोला और ना। मोबाइल ले जाएगी? हाँ, ले जा उसको पकड़ के। नहीं ले जाएगी? हाँ, तो उसको ले जा। हाय सबला। माँ प्रणाम कहाथे डी मोहन हा। खुश रहो कहाथे। माँ के एनर्जी डाउन है थोड़ा, एकदम जम से नहीं बोले। ओम बोला से माता श्री ला मोर तरफ से नमस्ते बोल। हाव। खुश रहो, खुश रहो। सब लोग खुश रहो बोलथे। टमाटर नहीं है? कुकर में रखो, सिलेंडर का दाल में गरम करके नहीं, बस यहाँ नहीं। ये आलू ला ना। निखिल, मुस्कान चाय नाश्ता हो गया क्या जी कहाथे। भाई, इतना टाइम से तो बोलत हूँ फास्ट हन करके, उपवास। आज सिद्ध काली माता बनना है, सबको साफ करना है कहाथे। सही बात है, काली माता ही बन जाना है लिए, ठीक है। दीपक निषाद, हेलो दी कहाथे, हेलो भाई। फूल कुमार, गुड इवनिंग कहाथे, गुड इवनिंग भाई। निखिल, नमस्ते कहाथे। हाँ, कल मैं धो दूँगी। बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, है ना? बताओ, कमेंट कर जाओ। एक जगह बैठे रहबे ना, पैर दर्द हो जाथे। नमस्ते। बताओ ना, कैसे चुप हो गए हो? लाइक करत जाओ, लाइक के ऑप्शन है संगवारी हो। सुनो ना जी, आपका होम दिखाओ ना। सूरज भाई, मोर होम घर ला देख के का करबे भाई, मैं होम टूर कराहूँ कहात हूँ अभी। राखी में होम टूर कराहूँ यहाँ। और आप मन लाइव में मोर बोलथो, त ब्लॉग वीडियो में कमेंट करे करो ना। हाँ, ठीक है। मिथिलेश साहू, हाय बहिनी कहाथे, हाय भाई मिथिलेश। कान्हा यादव, हाय। प्रशांत कुमार, मोर भाई ताराचंद हा तोला जय जोहार कहत हे। हाव, जय जोहार भाई। भाभी जी बोलत हस भाई, तहूँ चल दे भाई। बहिनी बोल दो, बहिनी बोले में का दिक्कत होथे पता नहीं। ओ, मैं कल भिलाई जात हूँ, भिलाई आत हूँ, भिलाई में मेरा तो भिलाई आत हूँ बोला भी। मिथिलेश साहू, कहाँ से हो आप? बोलत हे, मैं हा भिलाई से हूँ। फूल कुमार, कैसे हो मैडम? कहत हे, भाई मैं तो बने बने हूँ, आप मन बताओ। सन्नी राजपूत, सन्नी हाय कहत हे। और सब ला जय जोहार, सबके welcome हे, जितना भी आत हो सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। बताओ मिथिलेश साहू, भिलाई में कहाँ से कहत हे? नहीं बता सकों भाई, अपन जहाँ हो वहाँ के नाम ला। भिलाई में हो और भिलाई तो बहुत बड़े हे वैसे। बताओ, नींद पूरा नहीं होना, आँखें एकदम ना जुगुर जुगुर कस लगत हे। आशीष भारद्वाज, शादी हो गया है क्या? भाई, आप मन मोर ब्लॉग ला देखो, जुड़ गए डहरिए। आनंद कुमार, कौन आनंद? भूमिका ध्रुव, हाय दी कहत हे, हाय भूमिका। एकदम जुगुर जुगुर कस लगत हे आँखी मन, नींद नींद लगत हे। मिथिलेश साहू, मैं भी तो भिलाई के हरों कहत हे। भिलाई में कौन जगह के हस भाई? सन्नी राजपूत, सचिन भाई आपको याद कर रहा है। सचिन। महेंद्र साहू, हाय दी कहत हे, हाय महेंद्र भाई। ये दे। दुर्गेश भाई, मैं कुछ नहीं बोलना चाहूँ, जा सकत हस लाइव से, अतना बस बोल सकत हूँ। मिथिलेश साहू कोहका कहत हे, अच्छा हाँ कोहका, कुरुद कोहका। ओ मैं तो जात हूँ ना, कहाँ जात हस? राजा बाबू सीजी ब्लॉग, जय जोहार नोनी कहत हे, जय जोहार भाई। महेंद्र साहू, क्या कर रहे हो दी कहत हे, कुछ नहीं भाई, बैठे हन। आप मन बताओ का करत हो? और बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, मैं नींद नींद लगत हे। सब्सक्राइब करो। महेंद्र साहू कुछ नहीं कहत हे। ओम कांसा नगर, कांसा नगर कहाँ पास होथे भाई? कांसा नगर आत हूँ मैं कल दीदी के घर। कांसा नगर तो पहली बात मैं सुने च नहीं भाई। महेंद्र साहू, आप कहाँ रहते हो? मैं भिलाई में रहता हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। एमएस हाय बोलत हे, हाय भाई। महेंद्र कुमार, मैं भी बैठे हूँ दीदी कहत हे, हाव भाई। भूमिका ध्रुव, क्या कर रही हो? मैं कुछ नहीं करत भाई, नहीं कर, कुछ नहीं करत हूँ, मैं बैठे हूँ बस। लाइव चलत हे, लाइव में देखत हूँ और नींद आत थोड़ा थोड़ा, कल से सोए नहीं हूँ ओकर वजह से। डी मोहन, कहाँ चल देस भैया? योगेंद्र भैया, रितेश, कहाँ चल देव सब कोई? काकरो कमेंट नहीं आथे। राजेश देवांगन, हेलो सिस्टर, रोज लाइव आती हो क्या? अच्छा लगा आज भी देखकर। हाँ, मैं रोज लाइव आता हूँ, सुबह शाम दोनों टाइम। तो सिमलिंग, हाय दीदी कहत हे, हाय दीदी कहत हे, ले तो, हाय बहिनी हस कि भाई हस पता नहीं। हिंदी, भूमिका ध्रुव, हाय दी कहत हे, दोनों ला एक में लिख दे, मैं का हिंदी लिखत हे, का लिखत हे सोचत रहूँ। सुनील मालाकार, हेलो जी कहत हे, हेलो सुनील भाई। रितेश, ये तो, ये दे, ये बहन। अउ कहाँ है वो योगेंद्र भैया? वो गायब हो गे। यामिनी के तो पता ही नहीं, यामिनी का करत हे। योगेंद्र भैया भी नहीं दिखत हे। रितेश, शॉप में हों बहन कहाथे। अच्छा, हाँ। महेंद्र कुमार, अभी काय सब्जी बनात हे दीदी तुंहर घर? मैं ह अभी भाई बनाहूँ आलू भुंजिया तो, और रोटी बनाहूँ, का बनाहूँ पता नहीं, कि पूड़ी बनाहूँ, कुछ भी पता नहीं। सुनील, आपको और कुछ बोला हूँ कहाथे। कहाँ बोले भाई? नमस्कार बोले। अच्छा हाँ भाई, सॉरी, मैं देखे नहीं हूँ। नमस्कार सबला। सुनील, आप ला भी। रितेश यादव, योगेंद्र भैया भी शॉप में होही कहाथे। अच्छा हाँ, मोला लगे चल दे हो ऐसे करके, तो मैं बोले हूँ कहाँ चल दिस ऐसे करके। सुनील, बोला हूँ कहाथे। दिलीप जी, आप कहाँ से हो दीदी कहाथे? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, दुर्ग जिला। महेंद्र हाँ बोलथे। लक्ष्मण अरमो, नमस्ते दीदी, आप कहाँ से हो, आपका क्या नाम है? मोर नाम मुस्कान निषाद है और मैं भिलाई दुर्ग जिला से हूँ, छत्तीसगढ़। क्या कर रही हो दीदी? कुछ नहीं, अपन माँ के मोबाइल से मैसेज ला पढ़ के बोलत जात हूँ। ओम, सॉरी, कोसा नगर ये। अच्छा हाँ, सुने तो नहीं हूँ, लेकिन उतना टाइम अलग लिखे रहिस ना, तो पढ़े में भी अजीब लगत रहिस हे, तो अभी ठीक है। गुड दीदी कहाथे। हाँ। गुलशन यादव, हाय दीदी, सब अच्छा हे ना? हाँ गुलशन, अभी आए हस भाई लाइव में। हमन तो बने बने हन। गुलशन भाई, ते कैसे हस बता। महेंद्र साहू, क्या सब्जी कहाथे? आलू भुंजिया बनाहूँ और रोटी बनाहूँ, का बनाहूँ पता नहीं। और वो तो ज़्यादा टाइम नहीं लगे, बन जाथे जल्दी। और बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। ये पूरा बैक हो गिस ना। आज मैं 10 बजे, 9 बजे तक मैं सो जाहूँ। और कल ब्लॉग नहीं आए मोर, बता देथों आप मन ला, मैं ब्लॉग शूट नहीं करे हूँ, थोड़ा इसे बस ऐसे हो गया। थोड़ा बहुत बस करे हूँ। मंजीत ऑफिशियल हाय बोलत, हाय भाई। एकदम ना 1 या 2 मिनट कुछ ऐसे के बनही ब्लॉग है शायद, वो भी मैं सुबह शूट करे रहूँ, तो मैं दिन भर में शूट नहीं करे हूँ, तो उतना बस यही तो आप मन देख लू 2 मिनट टाइम निकाल के। टीकम, कहाँ के अस वो कहाथे? भाई मैं भिलाई के हरहूँ। सुनील, आप शादी कब करोगे दीदी कहाथे? भाई मोर शादी होने वाला है, आप मन इंतजार करत रहो, बताओ नहीं। रितेश यादव, लाइव तो आबे ना बहन कहाथे। हाँ, लाइव आहूँ। और मोर ब्लॉग लॉन्ग नहीं बने हे, 1 या 2 मिनट के बने होही शायद, मोला उतना कंफर्म नहीं है, लेकिन थोड़ा ही से बस बना हूँ, तो ओला डालहूँ। ब्लॉग डालत ना, तो ब्लॉग ला कोई देखत नहीं है, लाइव में बस रथे ऐसे करके, तो ओकर वजह से ना सिर्फ ब्लॉग अभी नहीं डालूँ कुछ दिन, तहान फिर डालहूँ। बबलू हेलो कहाथे, हेलो भाई। सुनील, शादी कब करोगे जी कहाथे? भाई करबो तो आप मन ला पता चल जाही ना। गुलशन यादव, हमन सब अच्छा हन दीदी कहाथे, काबर कि मैं हा ना सरकारी गाड़ी चलात हूँ ना, तेकर सेती टाइम हो जाथे। अच्छा हाँ, कोई बात नहीं, अपन अपन काम कर ले करो भाई, फिर टाइम निकाल के लाइव में आ जाए करो थोड़ा से। मैं तो लाइक कमेंट करे रहे हूँ बहन कहाथे। हाँ भाई रितेश, त कमेंट करे रहे ना, त मैं हा कमेंट के जवाब दे हूँ। ओम बाय सिस्टर कहाथे। वाह भाई, काबर बाय कहाथस? कत्ती दुख हो गे, बाय बोल देथस अउ चल देथस भाई, बड़ा अजीब लगथे मोला। मोर मम्मी तोला याद करत रहिथे ओम। दिन भर में तो अपन बेटा ल पूछथे ना, अपन बेटा ल फोन करके वैसने पूछही, ओम आइस कि नहीं आइस, ऐसे करके। MS creation CG, आप ला कैसे टाइप दूल्हा चाहिए बहन, कहाथे। भाई जैसे भी रहे, अच्छा कमा खाए और रख सके, अतना तो हर कोई चाहथे। महेंद्र कुमार, शादी कार्ड देबे दीदी, जाबो कहाथे। हाँ भाई, यूट्यूब में डालहूँ ना। भूमिका ध्रुव, हाय दीदी कहाथे, हाय दीदी कहाथे। अभी तो बोले रहे का भूमिका। भूमिका का करत हस बता बहिनी, भूमिका ध्रुव। बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो, बहुत टाइम होगे बैठे बैठे। डी मोहन भी चल दिस लगत हे। ओम भाई, कुछ बोले हूँ मैं? हाँ, प्रशांत साहू हाय बोलत, हाय भाई प्रशांत। एनके निषाद हेलो जी कहाथे, हेलो। बताओ, माँ हा दुकान गे हे। कहाँ से हो दीदी कहाथे? प्रशांत साहू, कहाँ से हो दीदी कहाथे? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ? एनके निषाद, क्या कर रही हो? कुछ नहीं, बहुत टाइम हो गया लाइव बैठे हूँ। खैरागढ़ से हे कहाथे प्रशांत हा। नेट नहीं चलत हे माँ के मोबाइल में, अभी चलिस, उठाया होता। बैठे हूँ मैं तो लाइव में, और अब लाइव ऑफ करूँ, ज़्यादा टाइम नहीं बैठे हूँ। गुलशन यादव, दीदी मैं हा मोर मामा घर आहूँ 16 तारीख के दीदी कहाथे। हाँ भाई, आबे 16 तारीख। शायद मैं हा नहीं रहूँ 16-17 को। मैं बतात रहे हूँ ना, जाना है चंदरपुरा से करके, तो मैं जा सकता हूँ। मोला इतना ना, अभी मैं सोच में पड़े हूँ जाऊँ कि नहीं जाऊँ, काबर कि ना मोला गाड़ी सूट नहीं करे। लेकिन दीदी हा मोला बोलत हे कि ते आ, ऐसे करके। बहुत दूर के सफर है ना, तो बच्चा पकड़ के आना अकेला दिक्कत हो जाथे। तो वो बोलत हे, मैं कैसे संभालूँ लइका ला, ते भी आ, ऐसे करके। तो देखथन का होही, कुछ के पता नहीं। गणपत साहू हाय बोलत, हाय भाई गणपत। एनके, हाँ जी, मैं थोड़ा बिजी था जी कहाथे। हाव। प्रशांत साहू जाओ कहाथे। हाव भाई, जाऊँ मैं अभी है। शांति पानी, शांति पानी, शांति पानी। दीदी, आप चंद्रपुर आओगे? हाँ, मैं चंद्रपुर आहूँ, लेकिन मोर तबीयत ला देखूँ पहले, ओकर बाद मैं सोचूँ, तब मैं जाहूँ। और ब्लॉग में तो बताहूँ मैं, हाँ। बिल्कुल भी मोला ना गाड़ी सूट नहीं करे, बहुत जल्दी तबीयत खराब होथे ना, ओकर बाद एक हफ्ता लग जाथे तबीयत ठीक होए में। त ओकर वजह से मैं सोचूँ पहले कि जाना है कि का करना है, तब मैं बताहूँ आप मन। चलो चंद्रपुर जी कहाथे, मैं तो जाने वाला हूँ, पापा और मैं हा जाबो, माँ हा घर में रही। टीकम। तुमन के खास गांव कौन सा है? भिलाई हरे भाई। रितेश यादव, आना बहन चंद्रपुर दर्शन करके चल देबे। चंद्रपुर के दर्शन तो हमेशा करथों, जाथों ता। चंद्रपुर तो मैं हा रथों ना तो दर्शन करे जाथों, और एक या दो बार बस ना मैं पैदल गे हूँ नदी उस पार वाले में, मतलब पुल है वहां से। एनके निषाद चंद्रपुर जी कहाथे, हाँ। गणपत साहू, कोन गांव के हरस दीदी कहाथे? मैं भिलाई के हरों भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। गुलशन यादव, दीदी 16 तारीख को मोर कलेक्टर साहब के छुट्टी है दीदी, तभे आवत हूँ दीदी कहाथे। हाँ भाई, नहीं जाऊँ तो मैं तो लाइव आहूँ, और मोर बिल्कुल जाए के मन नहीं है, लेकिन वो आ ऐसे बोलत हे। मैं सोचे रहूँ मैं सिर्फ ओकर बर्थडे में जाहूँ लाडो के अगले साल, अब पता नहीं का होई। यामिनी कश्यप, हाँ बिल्कुल आएंगे, क्यों नहीं, ऐसे का। यामिनी अभी आया है लाइव में, बहुत टाइम से याद करत हूँ। रितेश यादव, यामी टोकरी, टोटकी कहाथे। दीदी मैं लड़की हूँ कहाथे संपत्ति। अच्छा हाँ। यामिनी, चुप रितेश पगला कहात। काबर चुप यामिनी कहात। बाकी झन सब्सक्राइब करो और लाइक घलो करो। अब कुछ भी कंफर्म नहीं है, जाना है इतना पता है कि चंद्रपुर जाना है, लेकिन ट्रेन से तो जाना नहीं होय, और ट्रेन से जाही तो पापा ही अकेला जाही, और बस से जाही तब भी वही अकेला जाही, और अगर पर्सनल गाड़ी से जाही तो शायद मैं जा सकता हूँ। रितेश यादव, रोन दे ना बहन, रोन दे ना यामिनी तोर याद में कहाथे। यामिनी का करत हस? ओहो, और फेंक ले कहाथे। यामिनी का करत हस? आना ना दीदी चंद्रपुर में, चंद्रपुर की हूँ कहाथे। चंद्रपुर के हस? चंद्रपुर में कौन सा पारा के हस, बता तो। यामिनी कश्यप, मैं लेटी हूँ दी, आपसे बात कर रही हूँ कहाथे। अच्छा, अभी दिया जला के टाइम में लेटे हस? हे भगवान, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। मालीपारा कहाथे। अच्छा हाँ, मालीपारा देखे हन। योगेंद्र साहू, कस्टमर आ गया था बहन, इस वजह से बात नहीं कर पाया कहाथे। अच्छा हाँ। सूर्या यादव, जय जोहार कहाथे। जय जोहार भाई सूर्या। रितेश यादव, साइकिल चला के आ गई यामिनी कहाथे। हाँ यामिनी, रितेश साइकिल चला गे हे बोलत रहिस हे तोला। जाला डाल दी। सूर्या यादव, कहाँ के हरस कहाथे। मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ के हो बताओ। भिलाई दुर्ग जिला। हाँ रितेश टोकरा आ गई कहाथे। यामिनी साइकिल चला के आए, ओला पानी दो, चलो। ओहो, योगेंद्र टोकरा कहाथे। यामिनी से पानी पूछ लो, पानी पीही का बेचारी हा। It's Lakshmi, हाय दीदी कहाथे, हाय लक्ष्मी। सूर्या यादव रायपुर के कहाथे, अच्छा हाँ रायपुर के हस। परमेश्वर वर्मा, महू दुर्ग जिला के गा कहाथे। दुर्ग जिला में कोन गांव के हस? दुर्ग जिला, welcome हे वो बाकी झन के सबके। योगेंद्र, टोकरा नहीं हरों, डोकरा हरों कहा, डोकरा हरों कहाथे। ए दादा। परमेश्वर मा सुई कोदी से, सुई कोकड़ी से, सुई कोकड़ी, कोकड़ी। कोन गाँव बोलथे? ननखट्टी और का का पड़थे माँ? सुई कोकड़ी कते कहानी? का नाम पता नहीं। मालीपारा आ गए, आ हो क्या दीदी कहाथे? हाँ, मालीपारा में गे हूँ। चंद्रपुर ला आधा में घूम डरे हूँ, अभी पैदल पैदल। यामिनी कश्यप, हाँ, योगेंद्र डोकरा कहाथे। यामिनी, क्या सब्जी बना रही हो दी, बताई नहीं। आलू भुजिया बनाहूँ और दाल चावल। योगेंद्र भैया जवान है कहाथे, वाह। योगेंद्र भैया तो खुद ही डोकरा बोल कहाथे। प्रशांत साहू जाल बांधा कहाथे। अच्छा, जाल बांधा साइड कहाथे। यामिनी, मैं डोकरी हो गई हूँ, रितेश कहाथे। अपन आप ला डोकरी मत कहाव, डोकरा मत कहाव। योगेश राज निषाद, हाय सगा नोनी कहात हे। हाय भाई योगेश, मोर मामा के नाम हे योगेश। योगेंद्र साहू, नहीं भाई, यामी हुबली है, हुबली से है। कुंज, सॉरी, हाय दीदी कहात हे। हाय कुंज, अभी आत हस, मोर लाइव ऑफ करे के टाइमिंग हो गे तब। महाशिवरात्रि का लिखा है? महाशिवरात्रि होता है शिवकोकड़ी में, महादेव के मंदिर है शिवकोकड़ी। शिवकोकड़ी सुने हूँ भाई, गे हूँ शायद। हाँ, शिव महापुराण होय रहिस का पता, माँ हा बोलत हे शिव महापुराण होइस करके। रितेश नेटवर्क इशू कहात हे, सुनील गुड बाय कहात हे, गुड बाय भाई, राधे राधे। और रितेश यादव अच्छा टोकरी कहात हे। आनंद दीदी प्लीज चंद्रपुर फोटो लेना है प्लीज कहात हे। हाँ जरूर। योगेश राज निषाद, कोन गांव के हरस सिस्टर कहात हे। मैं भिलाई के हरौं, भिलाई छत्तीसगढ़ दुर्ग जिला। योगेंद्र साहू, कहाँ जल्दी से यामी देखो। रितेश यादव, मैं शॉप में बाहर लड़ाई हो रहा है, मेरे शॉप के बाहर लिख रहे हैं, लड़ाई होथे त भाई देखा तो बे। कुंज, सॉरी दीदी, टाइम पता नहीं था। 5:45 बजे लाइव आथों और ओकर बाद कोई भी टाइम में आ सकते हो आप मन तो। यामिनी, 99 साल की हूँ मैं कहात हे। चलो ठीक है दी कहात हे। डोकरी का परमेश्वर, डोकरी, डोड़की, डोड़की, हाँ, डोड़की सुने हों, डोड़की से कोई हे तो सुने हों। बेलौदी डहान हे शायद डोड़की और वही रोड में। खाना पीना हो गे? नहीं, खाना बनाहूँ, अब जात हूँ और लाइव ऑफ करहूँ। यामिनी दीदी कहात हे, हाँ, बोलो, रितेश दादा कहात हे। चीचा बोती, जाल बांधा। खाना पीना हो गिस यामिनी कहात रितेश, अब फास्ट है, खाना नहीं खाती। परमेश्वर वर्मा। डोड़की और शिव कोकड़ी लगे हे कहात हे। हाँ, का साग बनाबे दीदी कहात हे क्रिएशन सीजी। मैं यहाँ आलू भुंजिया बनाहूँ और दाल चावल। ओहो, खाना खा, सुनील खाना खाया क्या? नहीं, नहीं भाई। यामिनी हर हर महादेव कहात हे। रितेश, रितेश। हर हर महादेव। माँ हा हर हर महादेव कहात हे। रघु भाई, का होगे भाई? कुंज, दीदी माँ के फेस दिखाना प्लीज दीदी कहात हे। काली जो आ रही है वो सिर्फ ना सुबह लाइव में आ जात हूँ तो आ जात हूँ, ठीक लगथे मतलब ओला, शाम को लाइव में ना आना अच्छा नहीं लगे नहीं। अभी तो कमल सेन, कमल सेन, जय श्री राम कहात हे, जय श्री राम भाई, हर हर महादेव बड़ी माँ कहात हे, यामिनी हा। परमेश्वर वर्मा, आप भिलाई में कौन से मोहल्ला? नहीं बता सकूँ भाई, भिलाई में अपन एड्रेस। मैं सुबह ना 10:30 बजे लाइव हूँ और अभी लाइव ऑफ करत हूँ, बहुत टाइम हो गे, के बज गे, 7:10 हो गे। तो अभी के लिए बाय बाय और राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैसेज ला देखत रहिबे ना।